ले भाई मोर शादी कार्ड, अब परसों तोला मोर बारात जाना हे भाई, अउ जितना भी अपन संगी साथी सब ला बोलना हे। भाई, वो बारात जाए के इंतजाम तो हे ना? बारात जाए के फुल इंतजाम हे भाई। सरपंच यहाँ के जो ब्लैक वाला स्कॉर्पियो हे ना, ओला बुक कर देंव मैं। बिल्कुल हलत डुलत नाचत कूदत जाना हे हमें। ठीक हे भाई। हाँ, ठीक। भाई चल मोर संगवारी, बारात जाबो। अबे कहाँ अतिक ठाड़ गर्मी में बारात जाबे बे, वो भी बस में धक्का मुक्की खात। कइसे रे? हाँ। नइ जान बारात वारात में। अरे भाई मोर संगवारी हा हमर मन बर स्पेशली स्कॉर्पियो लगाय हे सरपंच घर के। अच्छा, स्कॉर्पियो? तो बढ़िया मस्त एसी चालू करबो, नाचत कूदत जाबो साले ला। हाँ, स्कॉर्पियो लगाय हे तब तो पक्का जाबो। ठीक हे। हे ना रे? हाँ, डन, डन। हाँ, हाँ। चल, चल। मोर संगवारी बोले रहिस यार, ए मेर स्कॉर्पियो खड़े रही करके, लेकिन ए मेर तो कुछु दिखत नइ हे। अरे, आथे तो स्कॉर्पियो हे, रुक, मैं संगवारी फोन लगा, तुरंत आ जाही, मैं फोन लगा, बस देख। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। अब का? अब? अबे खसक ना रे बंटी, सामने में बे। अबे, खसक तो। खसक ना रे। अबे मोला खुद नइ बनत बैठत बे। साले, स्कॉर्पियो में जाबो कहात रहेंव। अरे कुछ नहीं भाई, ये तो पुलिस वाली थे, पहुंच जाबो आराम से। कते करे रे? 50 किलोमीटर दिखात हे। ये दे, अब चलो नाचत कूदत चलो। अरे नाचो जा। ले, नाच, कइसे नाचबे? कइसे नाचबे बे? अबे, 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 बे, देख ना बे। अबे भाई, देख के भाई। देख रे। आमलेट वहीं पक्का रे।